ओम गं गणपतये नमः। मंत्र गर्भ श्री गणपति स्तोत्रम। प्रिय भक्तों, दुर्भाग्य पर सदैव रोने वाले, प्रचंड भक्ति और प्रभावशाली श्लोकों वाला यह मंत्र गर्भ गणपति स्तोत्र पाठ करें। श्री गणेश जी के आगे कोई भी विघ्न टिक नहीं सकता। दुर्भाग्य क्या वस्तु है, अत्यंत प्रभाव प्रकट करने वाली आराधना है। पूर्ण स्तोत्र एकाग्रता से सुने। मंत्र गर्भ श्री गणपति स्तोत्र की रचना श्री वासुदेवानंद सरस्वती जी ने की है। इस स्तोत्र का भावार्थ इतना दिव्य और प्रभावशाली है कि बार बार पाठ करने से श्री गणेश जी महाराज प्रसन्न हो ही जाते हैं। इस स्तोत्र में वर्णन मिलता है कि भगवान श्री गणेश जी से विमुख हुआ कोई भी प्राणी अपने साधन और कार्यों में सफलता प्राप्त नहीं कर सकता। यह स्तोत्र एक बच्चे की ही तरह महागणपति जी से की गई प्रार्थना है। इस स्तोत्र के 11 पाठ आप सही भक्त नित्य करें या सुने, शुभ लाभ निश्चित ही होगा। ऐसे ही गुप्त और रसमय स्तोत्र हम आप सही भक्तों के लिए लेकर आते रहेंगे। इसीलिए हमारे इस भक्ति पथक चैनल को सब्सक्राइब अवश्य करें, वीडियो को पूरा अवश्य देखें और कमेंट में श्री गणेशाय नमः अवश्य लिखें। आइए श्रवण करते हैं। श्री मंत्र गर्भ गणपति स्तोत्रम। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठे ज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः। त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापर ब्रह्मदाता सुराणां तं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतो मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्ष विद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु। त्वमेकदन्त विघ्नेश देवशृण्वद्भक्त कोक्तिवत्। सत्कवीनां मध्य एवा नैकान् वंश कवि कुरु। श्री विनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुस्त्वं च तेनीशः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे। श्री गणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठे ज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः। त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापर ब्रह्मदाता
सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतो मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलं न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धरा प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतो मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलं न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धरा प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः
परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेशते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कविकुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तूनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेशते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कविकुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तूनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि
ब्रह्माद्या यशस्विनः परापर ब्रह्मदाता सुराणां तं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीदित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतो मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंश कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलं न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठे ज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापर ब्रह्मदाता सुराणां तं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीदित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतो मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंश कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलं न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठे ज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता
शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापरब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेशते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हैरम्बपुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापरब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेशते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हैरम्बपुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो
भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापरब्रह्मदाता स्वराणां तं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीडित उक्तं हस्तिमुखश्रुत्या तं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेशते लीला न स्पर्शयतो मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्य एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापरब्रह्मदाता स्वराणां तं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीडित उक्तं हस्तिमुखश्रुत्या तं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेशते लीला न स्पर्शयतो मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्य एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति
सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापरब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीदित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापरब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीदित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाखुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम् न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामः कः कार्यो
सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाकुस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु। त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत्। सत्कवीनां मध्य एव नैकान् वंश कविकुरु। श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुस्त्वं च तेनीशः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे। श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः। त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाकुस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु। त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत्। सत्कवीनां मध्य एव नैकान् वंश कविकुरु। श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुस्त्वं च तेनीशः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे। श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः। त्यक्त्वा त्वामः कः कार्यो
सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापरब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थनां शृणु। त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत्। सत्कवीनां मध्ये एव नैकान् वंश कविकुरु। श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुस्त्वं च तेनीशः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे। श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः। त्यक्त्वा त्वामः कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भवब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापरब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थनां शृणु। त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत्। सत्कवीनां मध्ये एव नैकान् वंश कविकुरु। श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुस्त्वं च तेनीशः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे। श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः।
त्यक्त्वा त्वामिह कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाकृस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु। त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत्। सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कविकुरु। श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुं त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तूनेन सदानन्द प्रसीद मे। श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठे ज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः। त्यक्त्वा त्वामिह कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति। सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता। शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः। परापर ब्रह्मदाता सुराणां त्वं सुरूयतः। सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीरित। उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि। कृतं वाहनमाकृस्ते कारणं तत्र वेदनो। इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः। त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते। सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः। अरविन्दाक्षविद्येसा प्रसन्नः प्रार्थिनां शृणु। त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत्। सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंस कविकुरु। श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः। तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा। ममापराधा क्षन्तव्यो नतिभिः सम्प्रसीद मे। नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलम्। न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः। ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः। कर्तुं त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धर। प्रणामं कुर्वे तूनेन सदानन्द प्रसीद मे। श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठे ज्येष्ठाय ते नमः। स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन। देवानां चापि देवस्त्वं
ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामिह कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापर ब्रह्मदाता सुराणां तं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीदित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंश कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलं न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धरा प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु। नमो गणपतये तुभ्यं ज्येष्ठज्येष्ठाय ते नमः स्मरणाद्यस्य ते विघ्ना न तिष्ठन्ति कदाचन देवानां चापि देवस्त्वं ज्येष्ठराज इति श्रुतः त्यक्त्वा त्वामिह कः कार्यो सिद्धिं जन्तुर्गमिष्यति सत्त्वं गणपतिः प्रीतो भव ब्रह्मादिपूजिता शरणस्मरणात्तेऽपि ब्रह्माद्या यशस्विनः परापर ब्रह्मदाता सुराणां तं सुरूयतः सन्मतिं देहि मे ब्रह्म पते ब्रह्म समीदित उक्तं हस्तिमुखश्रुत्या त्वं ब्रह्म परमित्यपि कृतं वाहनमाभुस्ते कारणं तत्र वेदनो इयं महेश ते लीला न स्पर्शयतु मतिः त्वां न हेरम्ब कुत्रापि परतन्त्रत्वमीशते सत्त्वं कवीनां च कविर्देवयाद्यो गणेश्वरः अरविन्दाक्षविद्येस्ता प्रसन्नः प्रार्थिनां शृणु त्वमेकदन्तविघ्नेश देवशृण्वद्भक्तकोक्तिवत् सत्कवीनां मध्ये एव नैकान्वंश कवि कुरु श्रीविनायक ते दृष्ट्या कोऽपि नूनं भवेत् कविः तं त्वामुमासुतं नौमि सन्मतिप्रदकामदा ममापराधा क्षन्तव्यो नतिविषं प्रसीद मे नमस्य विधिं जाने त्वं प्रसीदाद्य केवलं न मे श्रद्धा न मे भक्तिर्न त्वदर्चन पद्धतिः ज्ञाता वदान्यतेऽस्मीति ब्रुवे साधनवर्जितः कर्तुस्त्वं च तेनीसः प्रसीद कृपयोद्धरा प्रणामं कुर्वे तोनेन सदानन्द प्रसीद मे श्रीगणेशार्पणमस्तु।